छोड़ दे तू मन्ने, मैं बता रहा हूँ तेरे ते। बताई ना। छोड़ दे। अरे मर जागा, छोड़ दे। अरे, कर दे। के इतनी बड़ी बिंदी लगा रही है? ले, ये छोटी सी या लगा इसमें। अच्छा, या लगाऊं? और या सुथरी लागेगी। हाँ, ये ठीक है ना, देख कितनी बढ़िया लगी। ठीक सै। हाँ, जी लग रहा है ना? जी तो लाग भी रहा है, ना भी। ना का क्या मतलब? के बताऊं? बहू ने कुछ कहा है के? सारी बारे कहे जा बहू तो। बहू की क्यों सुना करे है? इस घर की मालकन तू है ही भाई, उसकी क्यों सुना है? मन्ने तो मालकिन लागदा कोनी, मालकिन हूँ मैं। भरोसा नहीं मेरे पे? भरोसा आप पे, जब रह रही हूँ। फिर मेरे गेला आई है तो मेरे ऊपर पूरा भरोसा कर। वो मेरे पे छोड़ दे, बहू और बेटे की मैं अपने आप संभाल लूंगा उन्हें। और खुल कर और खुल कर खा और पूरा रोब दिखा। रोब के टट्टू दिखाऊं? नू करे जा बोले, म्हारा बेडरूम खोस लिया, म्हारा नू खोस लिया, तन्ने शर्म कोनी आई? अपने बाप जितने उम्र के तो शादी कर ली तन्ने। हाँ, कर ली, फिर के बात है ना, वो कोनी आंदी शर्म मन्ने, अपना जाएगा उसमें पड़े रहो। ये मेरे तो नू डर हो रहा है, अगर कल ना बाहर चले गए या बाई चांस, देखो इतनी बुरी सोचनी चाहिए, कुछ हो गया तो मेरा के राह होगा? मन्ने तो घर तै काढ देंगे ही। जब तक मैं जीऊँ ना, तन्ने इस घर तै कोई नहीं काढ सकता। जियो सर, मरया पाछे। भाई देखो, वो तो भगवान के हाथ में, मरया पाछे तो मैं जब कह दिया, सारा तेरे नाम कर दूं। मेरे नाम मत करवाओ कुछ भी। एक बात बताओ, आपका बैंक में कितने रुपए पड़े हैं? मेरे बैंक में तो होंगे 20 एक लाख रुपए। मेरे नाम करवा दो। करवा दूंगा, तेरे ते प्यारा है के मेरे लिए? हाँ, एक बात और हो। के? मन्ने 50 एक हजार रुपये दे दो, उस बिचौलिए तै दे के आने हैं। तू तो नू कहती हो मेरा भाई है। हाँ, भाई तो है, पर बिचौलिया तो है ना। बिचौलिया कोई भी हो, है तो भाई है तेरा। देख, म्हारा लेन देना अलग है, हिसाब तो हिसाब होवे है, मानो बात। इब उस तै देने हैं तो देने हैं 50,000 रुपये। पहले बात कर ली तन्ने यार। अब पहले बात आपने भी तो करी होगी, आपका भी नाम ले रहे थे वो। पीसा की तो कोई बात हुई नहीं, तेरे ते हुई होगी। हाँ, मेरे तो कही थी, बोला, "बेबे, तेरा घर बसवा दूंगा सुथरी ढाल।" चल ठीक सै, ले, दे आइए, ले आ पूरे 50,000। ठीक सै, तो फिर मैं दे आऊं ले। इब तो रात हो रही है, सुबह दे आइए। सुबह ते तो मैं उल्टी आ लूंगी। अकेली जाओगी बे इतनी रात ने? कुछ ना है, मैं सवेरे जल्दी आ लूंगी। ठीक सै, और ध्यान रखियो अपना। हाँ, मैं तो ध्यान रखूंगा, आ जाइए जल्दी। ठीक सै। हाँ। खड़े होइए तगाजे ते। क्या हो गया? बैठा हूँ। अरे, क्या हो गया? वो तेरे बाबू की बहू गई। ओ पागल, न्यू ना बोले यार। पर क्यों? सासू तो तेरी भी सै। तो माँ तेरी भी लागे है। अरे, जब के हो गया? फूक तुम्हारी ना लागती कुछ। पीछे लेकर न्यू हवा करती जावे, जो कुर्तवा हवा में उड़ावे इन नोटां ने। कित गई है? मन्ने के बेरा कित गई है, मैं तो जाती देखी है। अच्छा, ले मैं देखूं कित गई है। री सुसरी, पीछे की तो हवा करे, बता, हम तो देख देख रुपये बरते, अर या म्हारे कती घर की लंका लाण न हो रही है। माँ तो बात कर लो। हेलो। हेलो पूजा। हाँ माँ, ठीक है। हाँ, मैं तो ठीक हूँ बेटी, तुम भी ठीक सो? ना माँ, ठीक कोन्या। के हो गया? मेरे तो ऐसा हो रहा, बस ये घर ते लिकड़ जाऊं या मर जाऊं। के बात है, राजकुमार ने कुछ कह दिया? अरे वो तो कुछ ना कहता, वो आपे दुखी। फिर के हो गया बेटी, बात तो बता, मरा तेरे दुश्मन है। माँ, तू नू कर घरां आ जा, फोन पे ना इतनी लंबी चौड़ी बात बताई कोन्या जावे। बेटी, कुछ तो बता, नू बता, रात क्यूकर काटूंगी मैं टेंशन में। काट ले माँ रात, इब कती सर के ऊपर तो पानी उतर गया ना, जब मैंने फोन करया तेरे तै। के तेरा सुसरा कहा कुछ? माँ, तू बस एक बात सोच ले, ये बात बताण की कोन्या, मैं घरां आओगी ना, तू सारी बात बता दी। बता बेटी, मन्ने और टेंशन रहोगी। न्यू कर तू, मरा तेरे दुश्मन, इसी कुछ ना सोचा, रोटी खा कर आराम से सो जा, और मैं तेरे लिए दवा ले आ लूंगी बेटी, सोच ना करिए। हाँ, आइए माँ, जल्दी है, जितनी जल्दी हो ना उतनी जल्दी आइए। ए, मेरे तो तेरे भी फालतू लगन होगी, तू जा ही। ठीक है माँ। ठीक है बेटा। भाई कोना, कित रहगी? अरे स्याणी, कड़े रहगी थी तू? बेरा के है। ले। भाई मौज बचा दी तेरे, कितना केस है उधर? बतेरे, 20 लाख रुपए बताओ खाता में। खाते में? और? एक काम कर, वो 20 लाख रुपया ना अपने में करवा ले। कही तो आज मन्ने उससे। अब जमीन के चक्कर में मत रहिए। ना, जमीन की तो कहवै था, हैं। जमीन में तो फंस जावांगे आपां। हाँ। जमीन की तो मैं नाट गई, मैं खाता में कितने रुपये हैं, नु बोला 20 लाख हैं। मेरी तो आँख कड़ गई 20 लाख ना। उनके बेटा बहू किसे का, वे कुछ कहते कोनी? हाँ, कती यूं तो काढण को तुल रहे हैं मने। बस न्यू डट कर रहिए, डरिए मन्ने। ना, डरती कोनी, हूँ तो बुड्ढा मेरे गेल से। गेल से ना? पागल हो रहा बुड्ढा। बस तन्ने कुछ शीशे में तारे राख। तारा क्या? और जो 20 लाख रुपये है ना, उन अपने खाते में करवा ले, और फिर अपना वो तो सोच ले गिरे गए, असल में तो मैं आड़े ना आई हूँ। बस स्याणी, यो काम और कर ले, अब फिर आड़े तक दूर लिकड़ जाएंगे। घणी चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे, ठीक है? बस स्याणी, तू न्यू घरे जाए, एक काम करिए, ये जो 20 लाख रुपये हैं, अपने गिरवा के और मेरे तरफ फोन मार दिए, मैं रेडी पाऊंगा। और इतनी दूर लेकर जाएंगे, आड़े का टंटा ही खत्म। तू चिंता ना करे, सारे काम सीधे कर दूंगी, ठीक है? तो बूढ़ा खींच के ले रहा हो ना। कती। बस टेंशन मत ले, ठीक है मेरा। बाबू, ओ बाबू। क्या हो गया? क्या आफत आ गई? बाबू, आफत आ गई, आ गई आफत तो। क्या की? वा है ना, वा तू बन्नो ले रहा, वा तेरा बेवकूफ काट रही है। वो तने बन्नो दिखे, तेरी माँ है। हाँ, माँ से वो। बन्नो कहंदे शर्म नहीं आती तने? अरे शर्मा ले, वा तेरा बेवकूफ बना रही है। अरे तू क्यों चिड़े है? क्या का बेवकूफ बना दिया उसने मेरा? क्या का? हाँ? वही तेरे 2 रुपये लेके गई होगी ना। हाँ, फिर ले गई होगी, क्या बात है? है, क्या बात है? हम तो 10 रुपये मांगा, जब न्यू पूछेगा भाई कित चाहिए, इबू तो इतने नोट दे रखे थे तने। अरे तो वो इस घर की मालकिन है, समझ गया? हे भगवान। हाँ। अच्छी मालकिन, वा तेरी मालकिन उड़े किसे और की कोली भरे खड़ी थी। अरे क्यों शक हो रहा था रे? क्यों को भरेगी वो किसी की कोली यार? भाई मेरे तो शादी करा क्यों ना जब? बाबू, हाँ। तेरी कसम, वा एक मोटे से की पेटला सा था, उसकी कोली भरे खड़ी थी। अरे उसका भाई भी है एक मोटा सा, उससे मिल रही होगी वा। अरे भाई की ढाल कोली नहीं भर रही थी। अरे क्यों तेरा कीड़ा हो रहा दिमाग में? के कहना चाहो तू? मैं न्यू कहना चाहूँ कि घर ने बचा ले, उस ते पेंडा छुटवा ले। तू बचा रख्या है, अपना काम कर ले, घणा शक ना पाले। मैं सोच समझ के ले आया हूँ। ना मानने? ना मानू मैं बिल्कुल भी। तू जब मानेगा जब ही घर का कति नाश हो लेगा। हो लेण दे, होगा तो। पता नहीं के दिमाग में चल रहा है इनका। देख कर राजी कोनी, असल तो बात यह है ना। हाँ जी, आओ चौधरी जी। राम राम जी। राम राम जी, आ जाओ। ठीक सूं जी मैं तो, थम भी ठीक सो? हाँ, ठीक सूं मैं तो बिल्कुल। पूजा, पूजा कित गई? पूजा भी उरे होगी अपने कमरे में। पूजा है? आ जाओ, कोई बात नहीं, आ जाएगी। और सुनाओ? ठीक ठाक सां जी हम तो। आप बताओ, आप भी ठीक सो? हाँ, ठीक सूं मैं तो बिल्कुल। आ गई माँ। के बात सै? कुछ ना माँ, जो फिर न्यू चाल, तेरे कमरे में, तेरे ससुरा का कमरा है। ना माँ, वो मेरा कमरा कोन्या, तू क्या क्या मुंह लाग रही आज? के कह रही है? मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। की खिचड़ी पका रही है, वो समझ में नहीं आ रही, बता। करण दे दो, करण दे। आए पूजा। ले बेटी, यहाँ भी दे। अरे क्यों दुखी हो थी? न्यू कुकर वो कर लिया था हमने, यो तेरे ससुरा का कमरा था, और तू न्यू कह, आड़े क्यों मुंह लाग रही, के बात होगी बेटी? माँ, बूढ़े ने ब्याह कर लिया। के कह रही है पूजा, ब्याह कर लिया? अर ब्याह भी, मेरे तै भी आधी उम्र की है वा छोरी जिसकी गैल इसने ब्याह करया है। हाँ, यू के चाला पाड़्या इस और बूढ़े लोग ने? अर हमने क्यां का बेरा नी, ये 4-5 दिन पहला तो न्यू कहवै था, चाय ल्याइए, चाय ल्याइए। मन्ने न्यू कह दी, मका बाबू, कितनी देर होई है चाय पिए? बता, मेरा टाइम पर रोटी ना मिलती, मेरी सेवा पाणी ना होती, तेरी सासू करया करती। मका बाबू, ये माँ ने कित तै ल्यावां तेरे ताईं? हाँ, इन्हें थोड़ी बहुत भी शर्म ना आई, बता, हैं? भले आज मरा तड़का दूसरा दिन, 70-80 साल का हो रहा है। 4 दिन ते तो इसने नू राख्या, रोटी टाइम पे ना मिलती, लत्ते धुए ना मिलते, या काची है या पाकी है। जब भी हमने न्यू नी बेरा, इसके मन में न्यू है, मन्ने उस तै कही, वो न्यू बोल्या, कोई बात ना, बड्डा आदमी है, अर कह दिया करे, फिर भी मन्ने कोई दुख ना था। तेरी सासू ये सेवा करया करती, मेरी तो सेवा ही ना होती। माँ, तू नू बता, आज तक इसकी सेवा में कोई कमी आई है? आए, कमी आती तो मेरा आगे शिकायत करता, जै मैं भी फोन करया करती, न्यू कहता, अगर मैं तो न्यू सोचूं, मेरा कई बेटे होंदे तो कई बेटी ल्याता तेरे घर तै, हैं? कदे भी कुछ ना कही। बेटी, इसके मन में खोट आ गया, और मैं तो न्यू कहूँ, शर्म तो उसके माँ बाबुआं की बाजगी। अक जो ओड़ कन्या और ओड़ बड़े लोग के हाथ में दे दिया इसका। बेरा ना माँ, क्यां तै बेची ओड़ ल्या रहा है, और क्या या कुछ सोच का रही है, इन दोयां में तै के बात हो सकै, हमने तै के बेरा। न्यू ए पाओगी बेटी, सब कुछ इसके हाथ में है ना, मोल ल्याया होगा पक्का। और ऊं कौन ब्याह था और बूढ़े लोग ने? जो म्हारा मुंह माथा फूक देता, माणस कम तै कम घरां तै बतावै, हम इसतै बिना बूझे पाणी तै भी ना पीते, बीमार हो जा ना, हम इस पर दवाइयां के पीसे लेकर जाया करते, और वा तै न्यू रुपया तै हवा करती लिकड़ै बराबर में तै। बेटी, अगला करवावै है तो करै है, हम ना करते, तू ना करती, अगले का तो सब कुछ हाथ में सै। राजकुमार। राम राम। राम राम बेटा। बता, मैंने तो न्यू सोची, मखा वो तेरे चाचा के लिए रोला था प्लॉट पे, मखा कदे फेर मार पिटाई हो गए होंगे, सारी रात नींद नहीं आई बेटी, बैठ कर रात काटी मन्ने। म्हारी तो माँ नींद हराम हो रही है, कै दिन हो गए। होनी ए थी बेटी, हैं, जिंदगी ए खराब कर दी मेरे बालकां की तो, बता इस लोग ने। माड़ी सी भी शर्म ना आती, माड़ी सी भी, कुछ भी कहे उल्टा पड़े है। शर्म होंदी तो बेटा इसे काम कोनी करा है यो। उसने तो माँ कुछ भी ना कहण देता, मैं हाथ पकड़ के ताऊं थी, मखा भाज आड़े तै म्हारे घर तै। बोला, "ए पीछे न हो ले," मैं पीछे कर दी, और बोला, "इसतै नहीं कह दोगे कि घर प्रवेश करवाओ, फलाना करवाओ," हैं? बता बेबे। मन्ने आके बताई उड़े पूजा, एक की कोली भरे खड़ी थी यार। फिर? मेरे सर पै आया, तम तो देख कर राजी कोनी। आप पागल थे, फोटो खींच लेते। किसकी कोली भर रही थी? अरे फोन ना लेके गया मैं। के कह रहा है राजकुमार? इसका है। काल रात ने याड़े ते रपिये लेके लिकड़ी न्यू करती है, बतावे कि न्यू करती है। अच्छा। इन मेरे तो बताई, मैं उठ के ने साइड दे के पाछे पाछे गया, तो आगे एक मोटा सा खड़्या था, उसकी कोली भरे खड़ी, वे 50,000 थे या लाख थे, कितने थे, इतने रुपये थे, वे उस तै पकड़ा दिए। या माई घर ना ढावेगी, या जरूर है ना, या छोरी कुछ ना कुछ रच के जागी। अर यो बाबू समझता नी। आजकल इतनी फ्रॉड दुनिया आ रही है। जिब राजकुमार तने देख ली थी बेटा, तो तू उसको रुपये खोस कर चार गोड्यां तले दे लेंदा, मारा लात गेर के ना। हाँ। फेर इका के होए, मन्ने ठा के वा कर दे कंप्लेंट, भीतर पाऊं, फेर? फिर मन्ने बुला लेते। भी ठीक है। तू भी ना कर सकती कुछ। बेटी। असलियत है कि मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी, म्हारा कानून न्यू कहे सै, अगर मान लो दोनों के भी ब्याह हो रहे हैं ना, इब तो म्हारी माँ मरे रही है, अगर इनके दोनों के भी ब्याह हो रहे हो और फिर भी अगर लिव इन में रहना चाहो तो एक लिव इन सर्टिफिकेट बनाओ और कट्ठे बेशक रह लो, कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। मतलब कानून गैल हो है। उम्र तो देखा हो कानून, अब उम्र भी ना कुछ ना देखता। हम तो कानून में 18 साल का ना होना चाहिए, 18 साल तो ऊपर, चाहे वो 100 साल का हो। थम तो कानून में बंधे रहो, अर इन्हें कानून और समाज सब कुछ तोड़ दिया। अरे धमकी न्यू दे है, थमने घर तै काढ दूंगा, बेदखल कर दूंगा। बेटी। हम न्यू सोचे हैं, मखा इसी लंका आ रही है, कदे यो साचे नाम ना ता इसे माणस का कोई भरोसा ना होंदा जी। वो क्या बुड्ढा रियो न्यू कह बोला, चल किराए पे रह लेंगे, क्यों रह लेंगे किराए पे? बेटा, भूल के भी ऐसा काम ना करिए, बाहर पां धर देंगे साथ, वो तो सब कुछ अपने नाम करा लेगी, हांडोगे गाल में। ये भी गाल जिसे हो रही है। ना, फिर भी थारा घर तो सै। या बैठक थी, मैं ठा के वो खुद लोट्या रहा था मेरा बाबू, री भी माम लौटा दी। बता, मेरे तो बेटी के लिए सीता आला काम हो गया। अक मन्ने तो राजा कै ब्याही थी। अर देख। माँ, यो ल्यावे तो समझ में भी आवे, मैं सुलटूं, इब उसकी गैल के ऊपरा तली की होऊं, नू बता। के हुआ? हैं? उसने दो बात कह दूंगी, वो सरपावे, फिर कल ने दूसरा ही न्यू कह देगा, ए देख या फलाने का बहू किसी अपने ससुरे की इज्जत ना करती है, इसकी गैल ऊपरा तली क्यों रे, चार बात मन्ने ही कहेंगे, इसने कोई ना कहे। ठीक है बेटी, पड़ोसी तो ना अगलान के होया करे, न्यू सोचां कि या क्यूकर राज रच रही है, इसके हाथ में तो सब कुछ खुस जाए और इनकी बेइज्जती होवे। हैं? कुछ कहण नहीं देता। हमने तो बासी आए जा है, ना रात में नींद आती, ना दिन में आती। शरीर से वो कहे, टूटा टूटा। भला माँ लागू, बता। हाँ, वो तो कहेगी, जब तेरा सुसरा कह रही है तो इसी से का शर्म होया करे के। एक बार दिखा तो देवा चंडाली किसीक सै। भीतर होगी, फेट ले। खड़ी होगी भीतर, मैं ना बोलिया। माँ ने तो फेटा दे, ले जा। ना तो घर मामा की चाय बनाती, हमने पीनी हो, मैं अपनी बना लूं दो कप, ये मैं बुड्ढे की भी नहीं बनाती। फिर वो आ रही रे, क्या लाग? 16 साल की बनान खातर, तन्ने के जरूरत लाग रही है? इसे से तो पानी का भी ना पूछे। तेरी माँ ती चाय बना दे, मेरे लगे मैं ना। आई माँ चाल के ननो को मारा तू भी ना कुछ लागता। अरे बेटा, थोड़ी बहुत सेवा कर ले, यू रह रहा है ना जो कुछ, उसने राजी बोल के अपने नाम तरवा ले, ना तो तेरा वाली बात साची हो जाएगी, कति रोड पे आ जाओगे। ऐसा था कोन्या, पर इब ते बेरा ना, बूढ़े के दिमाग पे के पत्थर पड़ रहे और कौन सी पट्टी पढ़ा रखी है। बेटी। म्हारी माँ मरे पाछे तो यो कति ढिसळ गया। टेम बदलते नी वार ना लागती। जितना इब ढिसळ गया। बतावा तो सारे घर ना मुट्ठी में कर रही थी, हैं, बंधी बुहारी राख रही थी, और उसके आगे तो हमने भी इसकी कदे ना सुनी न्यू, हैं, बड़ा बढ़िया बढ़िया बतलाया करता। अर तन्ने तो न्यू कहा करता कि मैं पूजा ने ना बहू ना मानता, मैं अपनी बेटी मानू हूँ, मत सोचा करो अक पराए घर जा रही है। इब ना मानता कुछ। इब के मानना का जी? न्यू कह दे, कुछ नहीं कह दोगे माँ से थारी। हद कर दी वे लोग ना ले जमा। मामा, माड़ी चाय बना ले करते। तू न्यू करे, पहले माँ ने फेटा दे। अरे, उसके हाथ की पीऊंगी, देखा। देखा। अरे के बेरा के मिला के दे देगी, हम उसके हाथ का पानी भी ना पीते। चल, तू मेरा कोई जी करता फिर चाह ना, दिखा दे मना। तो घोल के छिपकली प्या देगी तने। बेटा, मन्ना तो प्या दो, मैं तो मर जांगी। मन्ना तो सोच थारी होगी, थारे ना कुछ कर दे। पर माँ, जित तक कोशिश होगी ना, उड़े तक मैं भी इसने काढ़ के मानूंगी। ना बेटी, तू कोनी काढ़ सकती, राजकुमार ठीक कह है। अक यो कानून इसा बना रख्या सरकार ने, खामखा ही थाम खिंचे खिंचे हांडोगे, ना न्यून के रहोगे, ना न्यून के रहोगे। घणी जिद पकड़ांगे ना तो हम अड़े तो बाहर हो जाएंगे। इसकी बात ना समझ, और जो भी काम वो करे ना, वो कानून के उसमें रह के ना करना चाहिए। बाहर नहीं, कौन सा के है बता, रसोई तै यो कमरा, कमरे तै रसोई है। उस कमरे में मेरा सामान होते होते भी मैं नहीं बड़ सकती, देख। ले, मैं समझाऊंगी इस बूढ़े लोग ने। बता, मेरी बेटी का कमरा क्यों खोस्या? यू कमरा उनने छोटा पड़ा था, हैं? तो ये दोनों ही भीतर होंगे, समझा ले ना। तू भी अपनी भड़क काढ ले, म्हारी तो भड़क ली ले खड़े। अरे बेटा, इसे से तो जान जानी। शर्म आ। डला मारा, छिटम छिटा, जितनी कहेगी ना अपने पे छीट आऊंगी। कोई फायदा, जो कहनी हो ना तो बुढ़ंगड़ ने कह दे, उसके दिमाग में बैठ जाता कुछ। बता, मन्ना के न्यू बेरा था, अक मेरी बेटी की जिंदगी में न्यू भौंचाल आवैगा अचानक तै, हैं? आदमी सुख की बाट देख्या करे है, अक सुख तो ओए बात सा लो दो रनी, और ये दुख इतना मेरा पहाड़ टूट पड़्या एकदम तै, जिसकी सोची भी नहीं थी कदे कि वो भी काम हो जाएगा। ये बूढ़े ने समझा दे माँ, इसकी समझ में हाँ, समझाऊंगी बेटी, समझ में आएगी तो। ले, मैं चाय बना लूं, हैं? ले चल, मैं भी उसमें देखूं, इतना तू बना ले थोड़ी। दिमाग खराब हो गया मेरा भी। फेंक लो भाई, फेंक लो दोनों। अच्छा। यो कमरा तो पूजा का होया करता। वो कमरा है पूजा का। आए बेटी सुमन, तेरा ब्याह हो गया, तू कद आई? सुमन कोनी या, थारी चौधरण है। गले लाग लो चौधरण मेरे, मैं चौधरण हूँ आपकी। अच्छा, थाम तो कर लो चौधरण के बात, और मैं बाहर घूम आऊँ, हैं? ठीक सै, फिर चले जाओ आप। चौधरण, आड़े ना आ जाओ आप। हाँ, तो मैं ठीक रही हूँ, ठीक के बैठी हूँ मैं तो, न्यू बता बेटी। बेटी कोना लगदी मैं आपकी, चौधरण सूं मैं। ठीक सै, चौधरण ला ले। हाँ, दाऊ बैठ जाओ ऊपर नै पैर करके। न्यू बता, तन्नै के देख्या? तू कित our you कित? चौधरण, एक तो थारे चौधरी की इनकम और दूसरे थारे चौधरी के दिन कम। ठीक कहवै है। और आप समझदारी तै काम लिया था हमने तो फिर। समझदारी तो लेणी पड़ै है। हाँ, और सब कुछ इसके नाम है। चिंता मत करियो, थारी बेटी दूसरे की नहीं है, थारी बेटी है, वा मेरी भी बेटी है। ठीक सै? मान लेगी अपनी बेटी। हाँ, दूसरी करके कोना राखूं मैं, बराबर की करके राखूंगी कती। यू जो काम होया है ना चौधरी, बड़ा गलत होया है। कुछ ना गलत होया। चौधरण कहंद्याणी भी शर्म आवै, मन्नै तो चौधरी कहंद्याणी शर्म आवै उसतै। हैं? अक उसने बुढ़ापे में किसा कदम ठाया है। कुछ ना है, बुढ़ापा में घणी जरूरत होया करै जीवन साथी की। या बात थम कहो हो, म्हारे चौधरी ने कही थारे तै? मन्ने भी कही है और उनने भी मेरे तै कही है, एक ए बात लगा ली। अच्छा, एक बात और पूछूंगी, बुरा ना मानियो। बोलो। रपिये दे के ले आया था ना, अक न्यूए ले आया है? चौधरण, कत्ते गिरे होड़े खानदान के लगा ली तन्ने तो मैं, और रही रपियां की बात, तो थारा चौधरी ने तो मैं खरीद के छोड़ दूं, इसा खानदान की सूं मैं। ना, ना चौधरण, इतना तो मन्ने भी बेरा लाग गया। अक दीवा लेके टोहवै ना, जिब ना पावै, इसा खानदान की पावैगी तू। हाँ, इसा ही खानदान की सूं मैं। जिब तू इतने बढ़िया खानदान की थी चौधरण, तो तन्ने फिर अपनी कोई जोड़ी का क्यों टोह्या? इस बूढ़े के गल में फंदा क्यों घाल्या तन्ने? देख चौधरण, दिमाग खराब तो करै मत। उसका दिल मेरे पै आ गया, मेरा दिल उस पै आ गया। हम दोनों राजी हैं ना। थम क्यों जलो हो, बताओ? न्यू तो थारी छोरी जलै, न्यू थम जलो हो। मैं जलती कोन्या, मैं तन्ने समझा रही हूँ, इंसानियत के नाते तै अर अपनी उम्र के हिसाब तै। अक जोड़ी ना अपने बराबर ए की होया करै। न्यू ना होया करती अक जड़ै रपिया देख्या उड़ै मुंह मार दिया। म्हारी जोड़ी सही है और हम रपिया कोन देख रहे, एक दूसरे ने देख रहे हैं। हमने देख कर ना जलो। मन्ने तेरे बरगी छोरी घणी खिलाई है, ठीक है, के तू मेरा बेवकूफ बणावै है। मेरे बालक तो बालक सैं अर कुछ उसकी दाब में बसै हैं, अर सब कुछ बाप के हाथ में है, पर इब तू ना छोड़ै उसका कुछ भी। हाँ, फिर थारा तो न्यूए हो रहा है, कदे सब किमे या ले जा, मन्ने कुछ कोन चाहिए, मन्ने सिर्फ वो ही चाहिए है थारा चौधरी। बेरा है मन्ने, तेरे मुंह तै आ ली अक इनकम और इसके दिन कम। साची बात तो पहले कह दी तन्ने। ओ तो मैं मजाक करूँ थी, मैं देखांगी चौधरण कहवैगी के। ठीक है, इब तो कहण सुणन का रह्या ए के है। इब तो सिर्फ है ना, मेरे बालकां के धक्के लागणे बाकी रह रहे हैं। हैं, जै कहवै तो मैं अपणे नै अपणे धोरै बसा ल्यूं, पर मेरी बेटी का देख हाथ जुड़वा ले, धक्के मत मारिए, घर तै बे मत, घर बे करिए। देख चौधरण, बात इसी है, थारा चौधरी ने मेरे तै आप्पे कही थी कि तेरा सब कुछ नाम करवा दूं, लेकिन मैं नाटगी। क्यों नाटगी मैं? न्यूए नाटगी ना, छोरा सै, मखा बहू भी सै। उसने अपना बेटा बहू ना देखे, हैं? तू काल की आई हो, तेरा नाम करवाण लाग गया। अर रोज आम जन का ओट बड़ा करा के आज ताईं उसका एक फोटी कुड्डी ना नाम करवाई, एक प्लॉट तक नहीं करवा रखा, सारा अपने नाम लिया बैठा है। उसने तो मेरी चिंता थी, ज्यां तै कहवै था, क्योंकि देख के उनका रवैया, छोरा का अर बहू का, वो तो काढण नै हो रहे हैं मन्ने कती घर तै। जै मेरी बेटी में, मेरे जमाई में इतनी भी कमी हो ना, तो पूरे गांव में गवाही दे सके है, कोई भी नहीं काढ सकता कमी। हाँ, म्हारे में कमी है सारी। वो तो थम खुद कह लोगे अपने मुंह तै। तो ठीक है, म्हारे में जो भी कमी है, म्हारे में है, रहवेगी। एक्शन। बात इसी है चौधरण, मेरे घर में बैठ कर मन्ने सुणाण लाग रही है। देखो रास्ता रहा, चलती बण अपने। घर तो घर आले का ही था, पर के करे, कर्म का खेल हो रहा है सारा। म्हारे घर में आके शेर होण लाग गई। सब किमे म्हारा होंदे भी, बेटी न्यू, दामाद न्यू, हम कुछ नहीं, हम कति गिरोड़े लगा लिए। दिखाऊं तो दिन में तारे इन्हें सारे ने। हाँ जी। तहसीलदार, राम राम। बैठ जा भाई, राम राम। मैं भाई नै आड़े ले आई। ठीक करया ले आई तो। और बेरा के है, खाण पीण की सुध सी कोन बैठै थी इसकी, अकेला हूँ था। ठीक सै, फिर उरे रह जागा, उरे के कमी है? ना, कमी तो किमे कोनी। फिर म्हारे घर में मौज सै। हाँ, मन्ने भी बेरा था, मैं मना थोड़ी ना करूँ। ना, ना, मैं क्यों मना करूंगा? और तहसीलदार, ठीक हो? हाँ, ठीक हूँ, मौज ले, खूब खा पी, आराम से रहो, हैं? चलो, ठीक है। हाँ, चिंता ना करे। हाँ। बाबू। हाँ। यो तो वो है जिसकी या उस दिन कोली भर रही थी। तेरा दिमाग खराब सै के? इसका भाई है यो। बाबू, जो भाई का ही हम के करेंगे, या थोड़ी थी जो भाई भी बुला लिया। ए, फिर क्या हो गया? दो रोटी खा लेगा, म्हारे रह जा, के बात है? बाबू, घर सही हो। ये आदमी तो घर में रहते होंगे। घर साला कोन्या। क्या जिसने बुला ले, मुंह ठा कै आ जा है। बेरा नहीं। जबरदस्ती आ रहा बाड़ का तो। ऐसा है बहू, रहना है तो आराम तै रह ले, मेरा घर सै, मैं किसे नै बुलाऊं और किसे नै ना राखूं। फिर बाबू हम कहवां भी कोन्या। के कहण की के जरूरत है तमने? डट जा, कुछ मत कह। यो हो रहा शांता, इब इस तै कहे का कोई फायदा नहीं। हाँ, कोई फायदा नहीं भाई, मेरा कहना था। हाँ, ठीक सै। हाँ। म्हारा दोस्त का एक छोरा हो रहा, हम जां उड़ै, हम ना आवां। हाँ, जाओ, ना आइयो, जाओ। चल। हाँ, दिमाग खराब कर रख्या है। ले, दोनों पाछे लाग जाए, कोई आ गया तो। ऐसा है। बहू बेटा क्या आपके? हाँ, ये बहू बेटा है। नू ऐसे चिंता ना करे, इसने नू कर, वो तो गई। और उसको मरहम सुआ दे आज। हाँ, फिर कल नै देखांगे, उसके ऊपरले कमरे की सफाई करवा के वो कमरा इसने दे देंगे फिर। ठीक। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, जा सुआ दे। चल संदीप, हाँ। दिखा दे। और पहले खाणा खुणा खिला दिए इसने। हाँ, ठीक है, करो आप आराम। ठीक है। खा ली के रोटी राटी? हाँ, खा ली संदीप ने तो रोटी। चल ठीक है, फिर आराम करो, हैं? आराम के, इतना लेट जाओ आप, मैं थोड़ा रसोई का काम रह रहा, सफाई सफाई थोड़ी कर आऊँ और बर्तन पड़े हैं कुछ, धो आऊँ। चल कर आओ, फिर मैं लेट जाता हूँ थोड़ा। ठीक है, लेट जाओ आप। अरे ओ। हाँ। मरवा होगा की? की बात है, यो मरेगा कि ना मरेगा? उसने सोण दे बुड्ढा ने, और उसका सोया पाछे मैं आप आ जाऊंगी अपना कमरा में, जा खाट घाल के लेट जा। जागेगी वो? जागे सै वो। न्यू कह के मैं थोड़ी सफाई करूँ रसोई में। चल ठीक है, आ जाइए फिर। हाँ, आ जाऊंगी, चल। हे राम जी, यो भी मरवावेगा कदे न कदे तसल्ली ते। कर ले फटाफट। देख के आऊँ उस बुड्ढा ने सोवे के जाग लिया। वो बूढ़ा उठ तो ना जागा? कितने ना मरया पड़ा सै। एक बै सोया बच्चा वो ना उठे पूरी रात। मैं ना बूढ़े की इसी नींद यार, कुत्ता भी खुड़का कर दे जब भी उठ जाया करे। उसकी चिंता ना करे। किरण, किरण, पाणी दे दे गिलास। है ही नहीं, रखी थी कहीं पे। ये भी बाथरूम बूथरूम खुद पी आऊं, जाके। अरे क्या, मैं तो नहीं, इतने दिन हो गए फंसी इतने कसूते में, मेरा ना जी लाग रहा। तो एक काम कर, अगर सारा काम हो गया हो। आवाज सी आ रही है किरण की। देखूं मैं तो जाके। आएगा भी वहाँ पानी। पैसे आ गए हो तो लेकर चाल अपने पर, करेगी यार। पैसे तो आ लिए, पर एकदम तो कोन लेकर सकते। यार तू तो इस तरह करे, को तेरे घर का सै हो। घर का तो नहीं, फिर भी समझ यार, कुछ तो समझ ले आप भी। यार म्हारा काम था पैसे लूटण का, म्हारे धोरै पैसे आ ए लिए, तो म्हारा काम के रह गया अड़े? काम भाई नू तो ब्याह कर रखा हो। अच्छा, यो रूप सै तेरा नागिणे, तू नू कहती मेरा भाई है यू। मेरा छोरा सही कहे था, बाबू तेरे आंख्यां पे धूल चढ़ रही है। अर या मैंने किसे गेले देखी है, यो है ना वो? हाँ, यो है सब। फिर? आज मेरा रूप दिख गया, अपना रूप देखा रे? क्यों, मैंने क्या कर दिया? तू कैसा अपना आप मन्ने बता। अरे मैं क्या था, मेरा तो सब कुछ था। सब कुछ। तन्ने करया नाश यू, अर का इसने करया? कम से कम अपनी उम्र का लिहाज कर ले। तू ए कह था मन्ने बन्नो दे दे, बन्नो दे दे। अरे बन्नो दे दे, बन्नो दे दे, मैं नू कहूं था के नू धोखा करियो। तन्ने सोचनी चाहिए थी, तन्ने शर्म आई, हैं? बुढ़ापे में तन्ने बन्नो चाहिए, मिलगी बन्नो। मुंह में दांत कोनी, पेट में हाथ कोनी, बहू चाहिए सै ना नई नवेली। ईब करूंगा पुलिस में फोन। कब्र में पा जा रहे हैं। दोनों की रिपोर्ट करा के अंदर कराऊंगा जालसाजी के उसमें। सुने। हाँ। आड़े तो तू लिकड़ेगा जब बद जागा। तू लिकड़न ने तू के करेगा? मेरा घर सै। तेरा? हाँ। तेरी तो टिकट काटूंगा मैं। तू टिकट काटेगा? हाँ। तू जा, निकल ले उरे तै। अर नहीं बुला लूंगा पुलिस, दोनों ने अंदर करा दूंगा। बूढ़े नू तो कोना जावे। और के करेगा, के लेके जागा? इतने तो पागल हम भी कोनी। ना, मने नू दिखे है। बादर नू छोड़ जाओगे हम? इब एक बात था, हम नू चले गए, हाँ। तो तू तो म्हारी कंप्लेंट कर देगा। और छोड़ूंगा मैं थामने? तो हम भी कोन छोड़ा। छोड़ देगा जब तन्ने बोलण जोगा छोड़ देंगे। अरे तू जा, अपना काम कर ले, चल। हाँ, तू कर दे काम ने। हाँ, ये काम न छोड़ दे तू मने, मैं बता रहा हूँ तेरे ते। हाँ, छोड़ दे। अरे मर जागा, छोड़ दे। कर दे। हो गया काम ही का। क्या है जोगन? रास्ते काटा हट गया। घबराण लगा था जी। घबराणा के यार, तो म्हारा काम में यो कि बिना बन्नो चाहिए थी, बन्नो लेगा यो। नौकर, वो पीसे ठा लूं। बैंक में ना करवा रहे कितने? आड़े धरे हैं घरां, कित्ते बैंक में ना करवाण पाई मैं। यार तू तो कैश ले जाके बात होगी घरां, तो धरे सामान बेरा, चाबी का बेरा, सारी चीजां का बेरा। बेरा ना, एक काम कर, सारे ना झोले में घाल ले, जो भी टूम ठेक रही है, वे भी गेर ले, कुछ नहीं रखना, कति सपट कर दे। ठीक सै, आजा, पड़े रहने देना। अरे छोड़, और दबा दे वो चप्पल तने। देख, चप्पल आ ले तू। चल, लेकर छेड़ देना।